एक घूंट चा बनाण की कही थी, वा चा होगी कि बीरबल आली खिचड़ी होगी? ले, ले, बना ले, बना ले स्याणी, ले चा। बना लिया, बना लिया, 6 घंटे लगा दिए। क्यों खड़्या है सिर पै तण्या? बैठ जा क्यों ना? यो के करे स्याणी? तेरी इस मूढ़ा पे जगह कोनी, मेरे चरणां में जगह सै, उरे बैठ जा। फिर पहले ही कह दे, कूणी फुड़वा दी। कुल्ली ना टूटी तेरी, कूणी कूणी फूटी होगी। पी ली। हाँ, पी ली, ले, गिट ले इब तै। या चा बना रखी सै, मूतबर की बना रखी सै। ना स्याणी, चा तो बढ़िया बन रही है। मैं कती अच्छी ढाल चेक करके ले आया हूँ, मन्ने बेरा है, भुंडी चीज तो तेरे पसंद ना आवे। अच्छा, चा भी प्यावे सै और तेरी जूठी चा प्यावे मन्ने। शर्म तो कोनी आंदी होगी, बेशरम आदमी। तन्ने 70 होली चाट ली, तन्ने चा ना बनाणी आंदी, कद सीखेगा बनाणी? स्याणी, चा तो बनाणी आवे ही सै। अर देख, मैं तो सारे वे काम करूँ जिमें तू राजी रह। मैं तेरे तै बाहर तै माड़ा सा भी ना जाता। जै तू ना कह तो मैं गेट ताईं भी ना जा, बीड़ी लेण भी ना जाता, वे भी तू मंगा के दे सै। देख क्यूकर रांडी रोणे रोण लाग रहा है। तेरी ये सुण सुण के बकवास मेरे कान बहरे होगे। चल्या जा मेरी आंख्यां आगे तै, ना एक और लात लागेगी, ओड़ै रसोई में पाओगा। देख स्याणी, तू मेरी गेल तै कुछ भी कर ले, जिसी मेरी जिंदगी करे कर दे, बेशक नरक बना दे, पर देख, ये घर का बड्डा बेटा सै, वो तन्ने माँ तै बत्ती प्यार करे है, उस गैल कदे कोई माड़ी कार मत करिए। तेरा काम इतना ही है, झाड़ू पोछा कर और घर के काम सुलटा। मेरे छोरे तै मन्ने किस तरह बोलना है और किस तरह रखना है, मन्ने सारा बेरा सै। तू ज्ञान देगा मन्ने? मैं उसकी बात ना कर रहा छोटे की, मैं बड्डे की बात कर रहा हूँ। तो मैं उसकी माँ कोनी, मैं मौसी हूँ उसकी, समझ गया? और आगे मेरे तै ना कह दिए। देख स्याणी, मौसी भी तो माँ ए हो सै। मैं तन्ने ये बता दूंगी अड़े, लोग तमाशा देखेंगे। ना सुन, मेरी बात सुन। देख, मासी का मतलब समझे, माँ जिसी। बताऊं? हाँ। बताऊं के बे? ना। तो फिर एक जोटा हो गया, चा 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 लगा रखी अड़े। मार दिया रे, अरे जा रे, अरे मार दिया रे। चाल जा भीतर में। अरे, के हो गया? मैं करूँ तो सूं। यो तो मैं अपने आप कर लूंगी, पर जो घर में चाल रहा है, वो दिखता कोनी के? आँख अर कान बंद कर रखे हैं। बाबू गेला कितना अत्याचार होने लाग रहा है, कोई अपने दुश्मन गेला भी ना करे। माँ के सीने में दिल कोनी के? बोलते क्यों ना? ना, ना, इसी कोई बात कोनी। न्यू है ना स्याणी कि घर में ये चीज तो चालदी रहा करे है, छोटी मोटी नोक झोंक तो होंदी रहा करे है। इब न्यू बता दे, कोई अपनी कोनी होंदी तो के न्यू मानेगी तू कि सबकी कोनी होंदी? तू बावला हो रहा है के? के आंख्यां देखी माखी खाई जाया करे? अर मन्ने बेरा है, तम जुल्म क्यों बर्दाश्त करण लाग रहे हो? कोई जुल्म कोनी होंदा। इस घर में जो भी चाल रहा है ना, सही है, उसमें मेरी माँ की इच्छा है ना, वा मन्ने सही लागे है। अर जद लग मेरी माँ मेरी आंख्यां के सामने रहोगी ना, इतना वा चाहे किमे करो, मैं यो सर झुका के उसकी आज्ञा का पालन करूंगा। मन्ने बेरा है, आप तो राम बन के ना माँ की सारी इच्छा का पालन करो, पर माँ तो माँ नहीं बन रही। वा तो न्यू सोचे है कि मैं अपने इस बेटे ने क्यूकर खाक में गेर द्यूं, क्यूकर बर्बाद कर द्यूं, पर या चीज मेरे तै कोनी देखी जाती। अर बाबू, बाबू तो तड़फण लाग रहा है कि मैं इस अत्याचार ने क्यूकर कम कर द्यूं। देख, मैं मेरे बाबू तै बात कर लूंगा, और जो भी अत्याचार उस पर होण लाग रहे हैं ना, वे सारे अत्याचार मैं अपने आप पर ले लूंगा। और तू क्या सोचे है, मैं मेरे बाबू तै प्यार कोनी करता? मैं मेरे बाबू तै जान तै बढ़ के प्यार करूँ हूँ। उस खातर मैं अपनी जान निछावर कर सकूँ हूँ। वो किमे कहूगा ना, तो उसकी बात खाली कोनी जाण दूँ। मन्ने बेरा है, आप तो उफ तक ना करो, पर वो बाप है, उसके दिल तै पूछ के देख कि तन्ने वो इस हालत में देख के ना कितना तड़फण लाग रहा है, सोची तन्ने? हाँ, सोची मन्ने, क्योंकि म्हाम भी मर्द हाँ, अर जद मर्द पैदा हो है ना, उसने बस एक ए बात सिखाई जा है कि बेटा, रोणा नहीं है, चाहे कितनी बड़ी तकलीफ तेरे ऊपर आ जाओ, क्योंकि तू एक मर्द सै। अर औरत नै तो सिर्फ घर बार के काम बताए जा हैं। म्हारे मर्दां पै कितनी जिम्मेवारी पड़ी है, ये कोई कोनी पूछदा। ना ही तो माँ नै बेरा कि तेरा बेटा कौन सी तकलीफ तै गुजरण लाग रह्या है। अर आड़ै ती तो बाप भी कोनी सोचै, लेकिन फिर भी एक बेटा, बेटा होण का फर्ज निभावै है। अर तू देख, ये बात करके मन्नै कमजोर ना करै स्याणी। तू ए तो इस घर में एक मेरी ताकत सै। अर जद तू ए न्यू करण लागी, तो मैं तो माटी मिल जाऊंगा। ना, ना स्याणा, मैं इन बातां तै आपका दिल ना दुखाणा चाहूँ थी। मैं तो भीतर तै आपकी रूह नै जगाणा चाहूँ कि बस करो, मत इतना बर्दाश्त करो, बोलो तम। जब तक तम नहीं बोलोगे, तो माँ न्यू अत्याचार करती रहेगी। अर आपकै या बात समझ में कोनी आ रही। मेरी आंख्यां में देख, मैं के समझा रही हूँ, आप समझना चाह रहे हो इस बात नै? मेरी रूह तो उसे दिन मर गई थी, जिस दिन मेरी माँ की चिता जली थी, क्योंकि मेरी चिता के सेती मेरी रूह भी जल गई थी। जो कुछ मन्नै मिल्या अर जो कुछ मन्नै पाया है ना, मेरी इस माँ तै पाया है। अर जो या जुल्म करेगी, वो यो बेटा जुल्म हंसते हंसते सहन कर लेगा। तो एक दिन मर जागा तू, भीतर तै खोखला हो लिया। तो या जिंदगी देवड़ी भी तो माँ की है, अर वा जिंदगी वा मांग लेगी, तो के गलत करेगी? हाँ, आपकै बात समझ में कोनी आ रही। समझ में तो तेरै कोनी आंदी गुंजन कि माँ की कमी के हो है। अरे जिस माणसां कै माँ बाप कोनी होंदे, उन तै पूछो तामे, माँ की कमी, माँ का प्यार, माँ का आंचल, वा अपणे आंचल में सुआ के अपणे बेटे ती जो लोरी सुणावै है ना, मैं उस लोरी का भूखा हूँ। हे परमात्मा, कुण से पाप करे थे जो ये जीवन में मन्नै भुगतने पड़ रहे हैं? हे राम, अरे अपने दुख तो काट दिए, पर बेटे के दुख क्यूकर देखूं? इनकी माँ न्यू कह्या करती, मेरे बेटे नै तकलीफ मत होण दिए। बाबू। हाँ बेटा। के हो गया? क्यों रोण लग रहे हो तामे? मैं बेटा तेरी तकलीफ देख कर रोण लाग रहा हूँ। बाबू। अरे तू किस माटी का बण रहा सै रे? अरे तू हांसे जा सै, अर वा कलियारी। अरे जितने धरती पे दुख सैं वे सारे तेरे ऊपर गेरण लाग रही है। तो एक बात बता बाबू, मैं कड़ै दुखी हूँ? मैं ठीक तो सूं, सुथरी दो टाइम पर रोटी मिल जा मन्नै। अरे, अरे, डट जा। अरे, कित टाइम पर रोटी मिले बेटा तन्नै? अरे, तू तड़के भूखा प्यासा लिकड़े सै, या तो बहू बड़ी आगी जो तन्नै टाइम पर टूक दे दे सै। ना या रांड तो इसी है बेटा, तन्नै टूक की जगह जूत दे। देख बेटा, जो या तेरी माँ तेरे साथ कर रही है, के तो तू आवाज उठा, ना तो बेटा तू एक काम कर, देख तेरा बाप तेरे आगे हाथ जोड़े, तू बहू नै ले जा अर चला जा, किते से टोकरी गेर के खा लियो बेटा, आड़े तै लिकड़ जाओ, लिकड़ जाओ बेटा। अच्छा बाबू, आज तू या बात कहवै है कि मैं अपणी माँ नै छोड़ के चला जाऊं? हाँ, सही बात है तेरी, वा मेरी सगी माँ कोनी, लेकिन माँ तो सै। मैं तो इस दिल नै या ही समझाऊं हूँ कि तेरी माँ है या, अर जितनी इज्जत हो सकै ना तेरे पै, उतनी इज्जत कर इस माँ की। अर मैं तो उस माँ के चरण धो के पीऊँ ना बाबू, तो उसके कर्ज फिर भी अधूरे रहेंगे। मैं उसके कर्जा नै पूरा नहीं कर सकता। अरे बाबू। अरे क्यूकर समझाऊं तन्नै? अरे मैं तो छक लिया तन्नै समझा समझा के, तेरी समझ में नहीं आ रही बेटा। देख बेटा, तेरी अपनी जिंदगी सै, वा पराई जाई, अरे वा भी उन्नै दुखी कर राखी सै। बेटा, तू अपने बापू की मान बेटा, एक काम कर, आड़े तै मैं जाऊँ, तू न्यू कर बेटा, बहू नै ले जा, अच्छा, जा आड़े तै बेटा। मैं इस घर तै कोनी जाऊँ बाबू, चाहे मेरा कुछ भी हो जियो, चाहे मेरी जान चली जाइयो, मैं मेरी माँ का साथ कोनी छोड़ूं। बेटा, देख, देख लाडले, तेरी किस्मत या भगवान नै ना लिखी, बेमाता का दोष मत दे। या बेटा, मेरे लालच नै तेरी किस्मत लिख दी। मन्नै न्यू सोची, तू छोटा सा था, बाळक था, मखा माँ मिल जाएगी। बेटा, या माँ के रूप में दुश्मन आगी, कोई दुश्मन आगी बेटा, छोड़ दे इसनै। बाबू, चाहे कुछ भी कहे, लेकिन मैं अपनी माँ नै कोनी छोड़ूं। तू मर अपनी माँ गैल। इसा बेटा, मैं हो लिया दुखी। मैं कुछ दिन खातिर गुरुजी के आश्रम हरिद्वार जा सूं। मेरा जी नहीं लागता है।